अउ मुर्गा। अबे साले, डरवाता है बे। उस्ताद, उस्ताद। हाँ। एक मुर्गा, एक मुर्गी। मुर्गा, मुर्गी कहाँ है? हमर सीमा में प्रवेश करके जीरो पॉइंट कोती आवत हे उस्ताद। आने दो, आने दो। बेटा चिलम, आज तो शिकार करे में मजा आ जाही। हाँ उस्ताद। लगा निशाना। कहाँ है रे? वो दे आवत हे उस्ताद। चलो, चलो। चले। अरे, तुमन कोन हो? हमर रस्ता काबर छेंकत हो जी? मैं कोन हूँ? मैं कोन हूँ? अबे चिलम! हाँ उस्ताद। बता एला रे, मैं कोन हूँ? अरे बता ना बे। तुमन एला नहीं चिन्हा? कोन हे? हाँ। अरे जग्गू दादा। समझे? तुमन जतका भी झोला में सामान धरे हो, ओला चुपचाप निकाल के मोला दे दो, नहीं ते कर दूं तुहर मन के आधा आधा। काबर कि मोर नाम हे जग्गू दादा। जग्गू दादा, हमर मन करा साग भाजी के सिवाय कुछु नहीं दादा, हमन ला जान दो। शाकाहारी साले प्राणी हो। मोर आँखी में एक्सरे मशीन फिट हे रे। मोला सब दिखाथे। तुमन साले झोला में सेठ घर ले सोना चांदी बिसा के धरे होबे। मोला सब दिखाथे बे। अबे चिलम। हाँ उस्ताद। अबे खाना तलाशी कर रे। जी उस्ताद। अभी दूध के दूध में पानी पानी हो गई। तो दिखा। हाँ। देख रे, का का सामान हे, देख रे। उस्ताद, आटा। अरे, अउ देख बे। उस्ताद, धनिया। अरे, अउ बने खोल के देख ना बे। पूरा उलट दे बे। हाँ, उस्ताद। उस्ताद, सोना। एले, एला भी देख रे। तुहर आँखी में तो सचमुच में एक्सरे मशीन लगे हे उस्ताद। लाखों के माल मिले हे उस्ताद। अरे तो ऐसा वैसा समझता है क्या रे? जग्गू दादा हूँ। चलो, तुहर मन के काम हो गए, निकल जाओ, नहीं तो हम तो निकल बचे। चल रे चिलम। ए! अरे! अरे! अबे! कौन है? यहाँ ड्यूटी में कौन है? साले अंधरा, तोला दिखत नहीं है? अतना बड़े हवलदार बैठे तेला। जा रिपोर्ट लिखा, तोर इज्जत ला कोन लूटे है? मोर इज्जत? अबे मोर इज्जत कोन लूटही बे? समझ गयो, यानी कि तोर इज्जत नहीं लूटे है, ते ककरो इज्जत ला लूट के आहस। ए सुन ना, एक बार रिपोर्ट लिखाए पड़ही, नाम बता, अंदर करहूँ तोला। अच्छा, तोला मोर नाम जानना है, है ना? मैं एनकाउंटर स्पेशलिस्ट इंस्पेक्टर लल्लू राम, ये थाना के नवा इंचार्ज। ले लगा, लगा साले हथकड़ी। हथकड़ी लगा ना बे। ले लगा, लगा, लगा। साहब, मोर से गलती हो गई साहब, गलती हो गई। मैं आप ला नहीं चिन्ह सके साहब। जब तक आप मन नहीं आ रहे हो, तब तक मैं एला संभालत रहे हूँ। आप मन एक कुर्सी संभालो साहब, अउ आप मन बैठो साहब, बैठो, बैठे साहब। अउ ना साहब, आप मन के ए नवा थाना में आपके स्वागत करथों। साहब, साहब, ये आप मन बिना कपड़ा का हो, तेकर सेती मैं चिन्ह नहीं पाए। त का मैं नंगरा आ रहे हूँ बे? नहीं, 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 ओ का के, ओ पुलिस वाला ड्रेस में नहीं आओ, तेकर सेती चिन्ह नहीं सके हो। यही तो खासियत है बेटा इंस्पेक्टर लल्लू राम में। मैं कतको क्राइम करइया बड़े बड़े गुंडा बदमाश मन ला विदाउट ड्रेस मा जेल पहुंचाए हों बेटा। देखे, तहूँ चकमा खा गेस नहीं, विदाउट ड्रेस मा। ए, मिस्टर। कल्लू सिंह। कल्लू सिंह? हाँ। मैं इंस्पेक्टर लल्लू सिंह। लगथे हम दोनों के खूब जमही बेटा। जमही साहब, जमही। अबे, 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 हट, हट। साहब, साहब, लूट गेन साहब, बर्बाद हो गेन साहब, सब कुछ लूट गे साहब। लूट गे, लूट गे। साहब ला बता, तोर इज्जत ला कोन लूटिस, पहली बता। चुप है। अरे मोर इज्जत नहीं लूटे साहब, मोर सारा सामान लुटा गे साहब। सामान लुटा गे? अरे, अभीच मैं पदभार संभाले हंव अउ मोर आते ही इतना बड़े कांड हो गे। अच्छा, इंस्पेक्टर लल्लू राम, एनकाउंटर स्पेशलिस्ट, ओकर रहत ला इतना बड़े हिम्मत हो गे। बता, ओकर नाम बता, कोन तोर सामान लूटे, बता। ओ खतरनाक लुटेरा जग्गू अउ चिलम ह हमन दूनों भाई बहिनी ला लूटे साहब। अच्छा, हवलदार कल्लू सिंह। इंस्पेक्टर लल्लू सिंह। अबे, अधिकारी का नाम लेता है साले। सॉरी साहब, गलती हो गई। समझ गए? पूछ इसको, इसका क्या क्या लुटाया है, मैं नोट करता हूँ। हाँ, ले बता, का का लूटे हे तोर? 5 रुपया के मिर्चा। 5 रुपया के मिर्चा? मिर्चा? हाँ, हाँ, अउ 10 रुपया के धनिया। 10 रुपया के धनिया? धनिया? हाँ। हाँ, अउ 20 रुपया के भांटा हे साहेब। अउ 20 रुपया के भांटा? भांटा? हाँ। सिंगी भांटा के गोविंदा भांटा बे? करिया भांटा साहब। कल्याणी भांटा। हाँ, हाँ। लिखो साहब। अउ 30 रुपया के पताल हे साहेब। 30 रुपया के पताल? पताल माने बंगाला। हाँ। 30 रुपये का बंगाला। बस हो गे कि अउ कुछ कहीं बचे? अभी तो असली माल बाचे साहब। त बता ना बे, का मुहूर्त देखत हस? लिखो साहब, हमर दूनों भाई बहिनी मिला के 1.5 लाख के सोना हे अउ 1 लाख के चांदी हे साहेब। 1.5 लाख के सोना? 1 लाख के चांदी। साले चोरो बोरो, हैं? इसको अघवा के नहीं बताना था बे? भाटा मिर्चा को अघवा के बताता है। ओ काय साहेब, धनिया, मिर्चा, पताल ला ऊपरे में राखे रहेंव, अउ गहना मन ला तरी में रखे रहेंव साहेब, एकरे सेती आखिरी में बताय ल परिस। दिमाग तो लगास रे साले तैं चोरो बोरो। फेर तोर से ज्यादा डेढ़ हुसियार तो ओ जग्गू मन हे साले मन ह। लेकिन मैं भी इंस्पेक्टर एनकाउंटर स्पेशलिस्ट लल्लू राम, साले लोग को ऐसा बजनी बजाऊंगा कि तुम्हारा सामान दो-चार दिन में मिल जाएगा बेटा। चल जाओ। साहब, नहीं साहब, दू-चार दिन झन लगाव। धनिया, मिर्चा, पताल ह तो सर जाही साहब, एला आजे बरामद कर दो। गहना ला दू-चार दिन बाद बरामद कर लेहू। दो-चार दिन में सर जाएगा? हवलदार कल्लू राम। इंस्पेक्टर साहब लल्लू राम। अबे नाम मत ले बे, साले अधिकारी का नाम लेता है बे। गलती हो गई साहब, गलती हो गई। ओ तो देखो। तुम जाओ, तुम्हारा काम हो जाएगा। हाँ साहब। और हम लोग भी चलते हैं। चलो साहब, जल्दी चलो। अबे ऐसा नहीं जाएंगे, विदाउट ड्रेस जाएंगे, समझ गए? अच्छा, एक नंगरा जाबो? अबे नंगरा नहीं रे, सिविल ड्रेस में जाएंगे बे। ऐसे साहब? यही तो मेरा ना इंस्पेक्टर लल्लू राम का खासियत है बे। जी साहब। उस्ताद, सोन के कंगन, मोती के हार। अबे मालामाल हो गे। सोना के हार उस्ताद। जल्दी बांध, जल्दी बांध, दूसरा ग्राहक आथे। बांध, बांध, बांध। अबे चुप है, चुप, कहाँ जात हो बे तुमन दूनों झन? अबे चुपचाप नहीं जाबोन, त का भड़ौनी गाबोन का बे? तोर बहिनी के बरात आहे का रे? अबे, तैं नहीं जानस का मोला बे? ये मोर इलाका है बे, मोर। तोर इलाका है? तोर दादा तोर नाम पे रजिस्ट्री कर दे का रे? अबे अक्कल के दुश्मन, तुमन ला पता नहीं है का बे? ये डहर ले जो भी गुजरथे ना, ओला उस्ताद ला टैक्स दे ल पड़थे, टैक्स। अच्छा। अबे ते मोर सार अस का बे, जेमा तोर खातिरदारी करहूं, तोला टैक्स देहूं। अबे साले ते मोला नहीं जानस रे। इहां के बड़े बड़े तीस मार खान मन के मोर नाम से पोटा कांपथे। अउ ते मोला सारा कहथस, मोला थोड़ा भी नहीं डराथस। अरे चीनू, उस्ताद। समझा एला रे, इहां के कानून का हे, समझा एला। आऊ, दत्तू रे, ललिता। अभी एक सेकंड में समझात हंव उस्ताद। समझा, समझा। अबे, ये इलाका से जो भी गुजरथे ना, ओला हमर उस्ताद ला टैक्स दे ल पड़थे, टैक्स। खातिरदारी करे ल पड़थे बेटा। जेकर बात ला नी माने ना, ओकर आखिरी में मर्डर हो जाथे, मर्डर। अच्छा, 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 समझ गेंव मैं ह। पहिली तुमन भीख मांगथो अउ भीख नी मिले त तुमन ना छीना झपटी करथो, अउ छीना झपटी घलो नी मिले ना त मर्डर करथो तुमन ना। ये बात ला कहना चाहता नहीं? एकदम राइट समझेस बेटा। एला कहिथे समझदार। निकालो अब, 5500 रुपया निकालो, अब पतली गली से निकलो। आऊ, उस्ताद बने कहाथे, तुमन जल्दी जल्दी बोहनी करो अउ पतली गली से खसको इहां से। 500 रुपया? हाँ। साले तुम दोनों कोई ला पांच लात दूहूं। 2.5 तोला, 2.5 तोला। पैसा नहीं देहूं, त का कर लूहू बे? का कर लेबे बेटा? अबे चिलम! समझा ना ए मन ला बे! समझा ना ए मन ला बे! मोला डराबे नहीं करत हे बे! बेटा, यहाँ से 50-50 कोस दूर जब ककरो घर लइका होथे, त मोला नेवता दे बर आथे। साला ये इलाका में आए बर बड़े बड़े खतरनाक आदमी 50 बार सोचथे बे, अउ तुमन मोला थोड़ा भी नहीं डराथो। अबे चिलम, समझा ना बे। उस्ताद, अरे महूं सोच में पड़ गे हंव। ये साले मन डरावत नहीं हे। अइसने होवत रही उस्ताद, तो हमन ला सचमुच में भीख मांगे ल पड़ जाही। आऊ। ए, मैं अइसे नहीं होन दंव बे। अब इखर मन के लिए थर्ड डिग्री इस्तेमाल करे ला पड़ही, तभे हमर मन के साम्राज्य बचही बे। ए सिरतोन कहत हस उस्ताद, ए मन ला तो हमर असली रूप देखाएच ला पड़ही। आऊ। लगथे तुमन ला तुंहर जान के कीमत नहीं मालूम हे। तुंहर मन ऊपर थर्ड डिग्री लगाएच ला पड़ही। जग्गू दादा के नाम सुने हस ना? ओ मही आंव। अच्छा जग्गू बेटा, ये बता। बेटा! हाँ बेटा, हाँ बेटा। स्पेशलिस्ट एनकाउंटर लल्लू राम इंस्पेक्टर के नाम सुने हस? अरे ओला कोन नहीं जाने? ओ तो मोर पार्टनर हे, जो भी लूटपाट करथन ना, 50-50 बंटथे दूनों में। अच्छा, इंस्पेक्टर लल्लू राम ला आधा माल ला लूट के देथन ना? त का तैं मोला नानमुन लुटेरा समझथस का बे? लगथे अब तुमन ला थर्ड डिग्री देखाए ला पड़ही। अबे देखा ना बे, देरी का बात के हे रे? अबे देख ना बे। ये देख। अच्छा। बेटा कल्लू राम। इंस्पेक्टर लल्लू राम। अबे नाम मत ले, मत ले बे। अब हमू मन ला देखाए ला परही ये दोनों कोई ला थर्ड डिग्री। कैसे रे सारा? बेटा कल्लू। जी इंस्पेक्टर साहब। सावधान, घूम जा। बेटा जग्गू, अब पता चलिस बेटा, एनकाउंटर स्पेशलिस्ट इंस्पेक्टर लल्लू राम के कमाल। ये साले मन ह हमर से 500 मांगत हे। जानो मानो एकर बबा मन ह पुराना खजाना धरा दे हे हमन ला। अब बतात हों बेटा मन ला, एनकाउंटर स्पेशलिस्ट इंस्पेक्टर लल्लू राम के कमाल। कोन ला बताबे साहेब? अबे कल्लू, कल्लू, ए जग्गू राम गुंडा ला रे। भगा गे साहेब। का बोले? भगा गे। हाँ? अबे भाग गे। बेटा कल्लू। हाँ इंस्पेक्टर। एनकाउंटर के लिए तैयार हो जा। हाँ। आक्रमण। अबे मोला नहीं, मोला नहीं रे। हाँ साहेब। दुश्मन ला मारना हे बेटा। हाँ। गाड़ी अमर शहीद हो जा। अबे चिलम, ये हमर इलाका में इनकाउंटर स्पेशलिस्ट साले इंस्पेक्टर लल्लू राम कहाँ लागे बे? का बताऊं उस्ताद, 10 साल एक छत्र हमर राज चलत रहिस उस्ताद। अब तो हमर दाना पानी घलो बंद हो जाही। अब हमन तो बेरोजगार हो जाबो। कइसे जीबो? नहीं, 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 चिलम, रो मत बेटा, अभी मोर दिमाग में कुछ न कुछ आइडिया आही। हाँ, झक्कर ला फोन लगाय जाय। हाँ, हेलो, झक्कर लाल। हाँ जग्गू दादा, हाँ, कतना के माल लाथस? अरे गांजा, भांग, दारू, सब माल खप जही। आजा, जल्दी आजा। अरे यार झक्कर लाल, ते गांजा, दारू, सिगरेट किथस, हम तो साले जरहा बीड़ी बर तरस जाबो तइसे लगत हे। हम तो कंगाल हो जाबो तइसे लगत हे यार। फेर अइसे कइसे होगे? तैं तो अपन इलाका के शेर हस। का बताऊं यार झक्कर, आज ये शेर ला बिलई असन लुका के भागे ल पड़त हे। मोर तो पूरा इलाका छिन जही तइसे लगत हे। साक्षात मौत के सामना करके आत हंव अभी। वहाँ भूकंप आगे का उस्ताद? तैं भूकंप किथस, अरे ओखरो ले बड़े खतरा आगे हे यार। हाँ? ओ जानथस ना? हाँ। इनकाउंटर स्पेशलिस्ट लल्लू राम इंस्पेक्टर ला? हाँ। हाँ, हाँ। अरे ओखर ट्रांसफर हमरे इलाका में हो गे हे यार। अरे? जान बचा के भागे ल पड़त हे। अब सोना चांदी ला लूट तो डरे हन, लेकिन साले बेचे के समस्या हो गे हे। आय, भीख मांगे के दिन आ गे यार हमर यार। तैं टेंशन काबर लेथस उस्ताद, मैं तुरंत आत हंव। हाँ, हाँ, ठीक है। हाँ यार, एक काम कर, आजा, आजा। ठीक है। ओके। ए, चिलम, टेंशन नहीं लेना है बेटा। उस्ताद। अरे मोर बचपन के दोस्त झक्कर उस्ताद आत हे, अउ ओखर पास दिमाग के खजाना है। अरे हमर साम्राज्य फिर से खड़ा हो जाही। हैं? चल बेटा। चलो, चलो। चलो उस्ताद। समस्या तो बहुत गंभीर है जग्गू भाई। आऊ, एकरे सेती तो तोला बुलाए हन झक्कर सिंह। अरे कतको बड़े से बड़े दादा होतिस ना, तभो ओला 2 मिनट में निपटा देतेन। लेकिन का करबे साले, ये तो पुलिस वाले है ना, वो इनकाउंटर स्पेशलिस्ट है। साले कहाँ से गोली मारथे पता ही नहीं चले। अब साले हमर लुटे हुए माल के हम का करन? ये बहुत बड़े समस्या है। चिंता मत कर जग्गू दादा, तुंहर जितना माल है सोना चांदी सब मैं खपवा दूंगा। ये होइस ना बात। वाओ, कुकरी। आऊ, एती अकेला कहाँ जात हस मैडम? तोर दाई ला पीरा उठे हे ना, ओकर जचकी निपटाए बर जात हंव। आहू, फेर मोर दाई तो कब के मर चुके हे। एकर दाई तो मरी गे हे, मोरो दाई भी मर चुके हे। जब दूनों झन के दाई मर गे हे, तब काबर पूछत हो रे बेमारस हो? मोला छेड़े के इरादा हे का? अरे नहीं, नहीं, आजकल तो हमन छेड़खानी बंद कर दे हन। तब का करथो? छीना झपटी करथन। यानी के लूटपाट। हाँ। तुमन एकदम मूर्ख हो। गधा हो। अउ भोंदू हो। तुमन ला पैसा कमाए के तरीका मालूम नहीं हे। कैसे? तुमन लूटपाट करथो, अउ मैं एक के पाँच कर देथों। एक के पाँच? हाँ। अच्छा, त ले तो ये मोर 10 के नोट ला 50 के बना के बता। ए तोर 10 के नोट। ये गे मोर मुट्ठी मा। अब ये तोर 10 के नोट ला 50 कर दूहूँ। ये होगे तोर 50 के नोट। अइसे का? त फिर मोर ए दे 20 के नोट ल 100 माने पाँच गुना बढ़ा दे। हाँ, एला करना है, ले अभीच कर देथों। अभी दिखाथों। तोर 20 के नोट 100 होगे। ए ले। जब अइसन बात हे, त चल, मोरो करा ले 100 के नोट, एला पाँच गुना करके बता। ये तोर 100 के 500। ए 100 के 500। अइसने समझथस का मोला? बिजली नाम हे मोर, बिजली। वाकई में यार, बड़ा कमाल के कला हे तोर पास। तैं अउ का का कर सकथस? मैं कोई भी चीज के पांच गुना कर सकता हूँ। ऐसे का? हाँ, बिजली नाम है मोर, बिजली। वाह! धतूरी, उस्ताद। हाँ। ए सोना चांदी ला पांच गुना करा ले का? बिल्कुल सही बोले, ला दे। बिजली, ये हमर सोना चांदी के पोटली हे, पूरा 50 तोला हे। लूटपाट के धन हे। एला तैं पांच गुना करके बता। एला तो बड़ आसानी से कर सकत हूँ जग्गू सिंह जी। तो जल्दी करो ना। हो जही, हो जही। एखर लिए तुमन ला आँख ला बंद करके ओम बिजली नमः के जाप करे ला पड़ही पूरा 1 मिनट तक। अरे हम 2 मिनट तक बोल देबो। बोलो, बोलो, बोलो। ओम बिजली नमः, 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 ओम बिजली नमः। बिजली जी, आँखी खोल लन का? उस्ताद। हाँ। बिजली बुता गे का? आवाज नहीं आत हे। बिजली? हाँ? बिजली जी। हाँ? हाँ? अरे, चिलम! हाँ? सिरतोन में बिजली गोल हो गे। अबे, पूरा सोना चांदी लुटा गे बे। कहाँ गे? अरे, हम बर्बाद हो गए बे। चलो ना बे, चलो, इधर के, चलो, चलो। पीछा करो, चलो, खोजो। भगवान, का लॉटरी लगाए हस भगवान? तोर हंसी कतका ब्यूटीफुल हे मैडम, अउ हंसत त अउ ब्यूटीफुल लगत हे। वैसे आपके नाम का है मैडम? नाम में का रखे है साहब? हाँ। बस काम अच्छा होना चाहिए। ओ तो है, हाँ। वैसे मोर नाम बिजली है। हाँ, बिजली, बिजली। साहब, मोला देरी होथे, मैं जात हूँ। दू घड़ी हमरो सन हंस गोठिया ले मैडम। अरे अतका भी का लकर धकर हे। साहब, लकर लकर ला छोड़ो, मोर दिल धकर धकर करत हे, ओला देखो। अब मोरो दिल धकधकात हे, मोरो दिल ह लकर धकर होत हे, तेला कइसे करंव? ए साहब, हाँ, हाँ। ए लकर धकर ला छोड़ो, चकर चकर ला छोड़ो। हाँ। उही पोटली हे, उही पोटली हे। हाँ। ओ पोटली में का हे तेला पूछो। हाँ, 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 पूछते हैं। ए मोटली, ए पोटली में क्या है? ओ का हे बिजली जी, मोर थाना क्षेत्र के एरिया में ना बिकट चोरी, डकैती, लूटपाट, छीना झपटी बिकट बढ़ गे हे। ओकर सेती का हे, मोला थोड़ी से ना आप ला पूछे ल पड़त हे। ए साहब, जे काम करे बर आत तेला कर ना। अरे पोटली में सोना चांदी हे, तेला खोलवा ना, देख ना। अबे! काय? अधिकारी तें अस के मैं आंव रे? आप हो। मैं आंव ना? हाँ। लल्लू राम एनकाउंटर स्पेशलिस्ट। मैं आंव के तें अस बे? आप हो। तब मैं अपन हिसाब से पूछूं ना बे। ले पूछो। ओ का हे बिजली जी, दू ग्रामीण मन के ना सोना चांदी के पोटली ला झटक के नंगा के दू चोरहा साले मन भागे हे। अउ वो पोटली ह इही कलर म हे। नहीं साहब, ये पोटली तो मोर हे। ए साहब। अरे वो पोटली मोरे कहाथे, मोरे कहाथे रे, बिचारी हरे। साहब। हाँ। अरे वही पोटली हे, समझे? ए, अरे वही कलर के हे ना। अबे मैं देखे हंव, मैं हा अपन इही आँखी में, गहना पोटली कपड़ा करिया रिहिसे बे। अरे अंधरा का तर के का बताओं? अरे करिया चश्मा पहिन करिया नहीं दिखी। अरे मैं इही आँखी देखे हंव। ए पोटली खोलवा के देख, देख। सही में रे? ता, देख ना। ओ का हे बिजली जी, हमन कानून के दायरा में बंधे हुए हन, है ना? त हमन थोड़ी मजबूर हो जाथन बिजली जी, थोड़ी खोल के दिखा दो ना। ए साहब, अतना प्यार से कोई पुलिस वाला पूछथे, एती हट। ए, दे तो, दे। हाँ। देखा तू। हाँ, हाँ। साहब, देखो ये सोन चांदी, देखो। ए वो, ए सोन के कंगन कहाँ के? एला, एला तो मोर काका दे हे। अच्छा, काका दे हे। काका दे कहाथे रे। अउ ये नौवा खाल। एला मोर भौजी के भाई दे हे। भौजी के भाई दे कहाथे रे। अच्छा, अउ ए देला? एला मोर ममा दे हे। अउ ये ये नौलखा हार ला? एला मोर काकी के भाई दे हे। अउ ये मोती वाला माला ला? एला मोर जीजा दे हे। अच्छा, अउ पायल ला? एला मोर मौसी दे हे। मौसी दे कहाथे रे, बिचारी हरे। दू पायल ला वो? एला मोर बॉयफ्रेंड दे हे। बॉयफ्रेंड? हाँ, बॉयफ्रेंड दे। मतलब चोरी इही करे हे रे। हाँ, इही करे, पकड़ एला, पकड़। पकड़, पकड़ रे, पकड़ रे। त एला पकड़, अउ मैं एला पकड़त हूँ। ठीक है, ये सोन चांदी ला मैं सकेलत हूँ। पकड़ो, पकड़ो, भागत हे चोर, पकड़ो, पकड़ो। आज तो तुम्हाला छोड़ो नहीं। भागत हे चोर, पकड़ो, रुक जाओ, रुक जाओ, नहीं तो ठीक नहीं होही। पकड़ लो, पकड़ लो तू। पकड़ो। साहब, साहब, इच मन हमन ला लूटे, इच मन, पकड़ो, पकड़ो, पकड़ो साहब, पकड़ो। अच्छा, ये दोनों साले चोरहा मन तो बॉयफ्रेंड हे ना? अच्छा, इही मन तोला दे हे ना? क्यों बे? नहीं साहब, हमन भले लूटे रहेन, फेर हमन ले तो टूरी लूटिस ना। ए, देख ले, देख ले, सामने, सामने दे। अच्छा? अच्छा, ये टूरी के साथ ये दोनों झन ला अंदर करो, नहीं तो फिर कोई नया कांड हो जी साहब। ऐसे? हव। त एक काम कर बेटा कल्लू। हाँ। ए साले मन ला, चोरहा मन ला, ते ओइला, सबो कोई ला। हाँ। अउ एला मैं ओइलात हूँ। सबके सब अपन हाथ ऊपर करो बे, अउ थाना जाए बर तैयार हो जाओ। अब मालूम चलही तुमन ला बेटा, लल्लू राम इंस्पेक्टर, एनकाउंटर स्पेशलिस्ट के कमाल। अब तुमन सबो के जेल में जाके चौरनी मारहूँ, तब समझ में आही बेटा। सबके सब हाथ ऊपर करके थाना चलो बेटा। अब तहूँ अपन हाथ ला ऊपर करके थाना चल बेटा। तैं कोन हस बे झोंटू, जे लल्लू राम इंस्पेक्टर एनकाउंटर स्पेशलिस्ट ला ललकारत हस? ओकर कनपटी में तैं बंदूक ताने हस। तोर मौत आहे का बे? मौत तो अब तोर आहे बे। अच्छा? आपकी तारीफ? हैं? मैं असली इंस्पेक्टर लल्लू राम, एनकाउंटर स्पेशलिस्ट। अब तहूँ चल थाना, हाथ ला ऊपर करके। चलो बे सबके सब थाना चलो।